है ओ एक दिन में खिया देला सामा तू है सब मुर्गी के बिरयानी को। अरे राम राम मुर्गी ना खाई हम ना ना बे तो वो किचलिया में अटकल पारान ये बूढ़ी माई किचलिया में अटकल पारान कैसे मुड़ी हिल गइला पता चलता कि पतो है के बाजारे घुमावे के लिए आ जाता हुआ। हाँ उहे मानवे कहत रहला उहे भइयावे ना हम काहे चाय ललो कहाँ जाता उ लोग आई लाई चरावे खातिर चोर ललो ना तो फेर आप चोरी ओरी मिली ना यानी चारा लो जा तनी तनी भैया से तनी सलाह ले लियो वो भाई बड़ा सहयोग कैला गांव के भाई हो का करबो भाई। हाँ तब भाई के रिश्ता निभावे के पड़ी ना भैया। अरे क्या आवतनी गोनिया तारे के खोजत खोजत हो खेतवा पाटल है ना खेतवा भइल बना जवन रहला 5 साल पहले। हाँ तो खेतवा जवन मन गुजरिया करत रानी उ नहीं का। हाँ तो उहे ना खेतवा के कहतनी तब भाई सपोर्ट करत सन खेत हड़पला सना ना बकरिया में बेचा गली सा एगो बकरी तो बिया हमारो 2200 2300 तोहरो 5 गो तो मैं तो बेचिए न दिल तब का करब खेतवा फाट गया ना बढ़िया तरे तब का करब भैया के काम ले कम सुनाई देता कान ले 10 कम जोड़ हो गल हम तो तनी हमारे तो कुछ सुनाइबो करेला तनी इनकर कम सुनला का करब हो। अब हमनी के जाए के कगार पे आगू नहीं जा तब बुढ़िया के याद आवेला कि ना बुढ़िया के याद आवेला कि ना बुढ़िया हमार बोले भी। हाँ तो वह न मारत नहीं जब बैठल बड़ा तो मने अभी याद आवेला कि ना 10 एकदम खत्म नहीं खेन भइल के कौन तुहार पूछत नहीं हमरो खत्म बा ओकरो खत्म बा। हाँ वो लागत अब का करबो अब हमनी के शरीर में कतना खूनवे बा पावर खूनवे बा देखा तब मैं मांस सिकुड़ के भइल बा इथी मन आ कहिया ले जाई आदमी अब जहिया भगवान लिखले हो खस उ ना बतैबो उ वाला अब देखो सो के ठंडी पार क दिना जकिना ठंडी तो पार भइले बा नहीं अभी धान वनमय कटाई दवाई असली तो वही घर नहीं थी वाला हमारा तो डर सतावता तब कहिए चलल जाओ बाजार घूम ले आवल जाओ कथी ले घूमल ले का मनुआ के नतिया के गाड़ी बिया ओइले चलती जा एकर गाड़ी है मनुआ के नतिया नहीं के हनिया काहे तू ओने जाइबो ना नु करेला ना तू वही से ना हम कह दे अब चला जी बिरयानी ओरियानी खैले आवल जी बिरयानी का कहाला उहे ओ एक दिन में खिया देला सा हमरा के हमरो का पता रहल कि उ सब का कहाला उहे सब ना घरवा में बनेला मुर्गिया तू है सब मुर्गिया के बिरयानी को। अरे राम राम मुर्गी ना खाई हम ना बे तो वो तो हम कहत नहीं सलाऊ हौ है तो हम तो पनीर बना रहल तो पनीर कहत कि वो तो है चलो छोड़ा हो का करबा तब चलो जाओ घरे बकरिया ले जाता नहीं हाँ के कहाँ जीबो घर तो का कोई जे बधरिये में रहल जी पधरिये में ना हस गाँव बा रही के दुख बा नहीं तो मानो तनी गाँव बा ठीक बा हमनी के गाँव घर ह गाँव घर गढ़ होला लेकिन अब का करब अब रहब तो अपने घर ही दुआरे ना कहाँ बगसर नहीं बगसर हम रमरेखा घाटा आई थी थोड़ी ना कहतनी वो अपना घरे दुआरे कहनी है अब अपन घर दुआर कहाँ
कहाँ ये घर दुआर है? चलो जाओ का कर जी, चलो जाओ। तब हम जाता नहीं हम जाए के कहबी का कहली ला कह तब त खैनी द बनाई, खैनी द खैनी छोड़ देला का खैनिया। खैनिया छोड़ के दरबनी मिल गई तो खैनी केहू दाता दे दियल तो खैनी उहे ना हमरो खैनिया खत्म हो गया। हाँ। कि तेरी मेरी, कि तेरी मेरी, कि तेरी मेरी कहानी। मिजाज तनी फ्रेश हो जाला, गाना गाओली न तो खैनी वाला कोई लोग को तो नहीं केनु हो अगल बगल का करब। हमारे बुढ़िया चल गई छोड़ के ऊपर, बड़ा हम दिक्कत में बानी। बोला कुछ ये बोलो बुढ़िया हमारे चल गई का हो भैया। तू आए लस द तनी बनाव खैनी खाई जा, खैबा ना? ए हम ना खाए तू खैबा ना भैया? तब अपन कह समाचार। ठीक है हाँ ठीक है के न काम बा। अब का करबा हो, खेतवा पाट गला ना अपन। तब ए घड़ी तार तो पतो ईमान जन खूब करते बिया, हम जाना तनी। हाँ उ सब हम जाना तनी। ला पतो है के हाथ के खातवा न मोलाय मोलाय। हाँ तो तू हमरी से थोड़ा छोट अनुभव हो। तब और सब बताओ। सब कटत है कभी पता चलता कि पतो है के बाजारे घुमावे के लिए आ जाता हुआ। हाँ हाँ उहे मानवे कहत रहला, उहे भैयावे ना। हम काहे कहना नहीं तो उहे कहत रहल तो हम मने मजाकुआ किताब ले हम मजाक करम। भाई हो भाई समान बाबा पता है कि हम लिया जाए बाजार कर उहे तो कहत नहीं हमर भाई बड़ा शरीफ रहला, वैसे उ बिगड़ गइल। चलो ठीक बा, एगो गाना गा के सुनाओ कौनो। हमनी के जमाना में के जानते बाबा कैसन कैसन गाना रहना। तो हम गा दी का आजकल नौका में के जौन गाना आइल बा। कि चलिए मैं अटकल पारान, ये बूढ़ी माई कि चलिए मैं अटकल पारान। कैसे बूढ़ी हिल गइला, जवानी का असर धीरे धीरे बुझा तक कैला ना। औ पहले कमाए कमाल का करब। ठीक बा तनी जा तनी खेतवा घूम के आई। ला ले बता। ठीक बा हम चलत है। ठीक बा गलती ना न मन ला कोनो बात के खिसियला ना ना। चल ठीक बा हो बकरी खोल ले बन तरी खेतवा घूम के आ जतनी चले देखा तरह ये बकरिया। ठीक बा चल ठीक बा।